बाक़ाइदा श अहम ख़बर सां पी पी ऐं नून लीग में तय थियलु पावर शेयरिंग फॉर्मुले तहत गवर्नर सिंध नून लीग जो हूंदो अव्हांखे ॿुधायूं त नून लीग तरफ़ां सिंध जे गवर्नर लाइ बशीर मेमण मज़बूत उमेदवार तौरु साम्हूं अची वियो आहे ज़रियनि मूजिब एम के एम पारां नून लीग क़यादत खां कामरान तैसूरी खे गवर्नर बरक़रारु रखण जो मुतालबो कयो जोर� वियो आहे ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कयूं पिया पी पी ऐं नून लीग में तय थियल पावर शेयरिंग फार्मुले तहत गवर्नर सिंध नून लीग जो हूंदो जॾहिं त नून लीग तर्फ़ां सिंध जे गवर्नर लाइ बशीर महिमान मज़बूत उमीदवार तौरु साम्हूं अची वियो आहे ज़रियनि मूजिब एम क्यू एम पारां नून लीग क़यादत खां कामराम टेसोरी खे गवर्नर बरक़रार रखण मुतालबो पी पी आई नून लीग में तइ थियलु पावर शेयरिंग फॉर्मुले तहत सिंध जो गवर्नर नून लीग जो हूंदो नून लीग तर्फ़ां सिंध जे गवर्नर लाइ बशीर मेमड़ मज़बूत उमेदवार तौरु साम्हूं अची वियो ज़रियुनि मूजिब ऐम क्यू एम पारां नून लीग क़यादत खां कामरान तैसौरी खे गवर्नर बरक़रार रखण मुतालबो